रायपुर के महादेव घाट स्थित हटकेश्वर महादेव मंदिर म सावन सोमवार के सेती भक्त मन के लगिस तांता अउ भीड़। ये मंदिर ह बहुत प्राचीन हरे, जेकर सेती एकर विशेष महत्व हवे, काबर के मंदिर ह खारून नदी के तट म बसे हवे अउ रायपुर के जीवनदायिनी नदी हरे। सावन के चौथा सोमवार के दिन म आज प्रदेश के अलग-अलग स्थान के महादेव मंदिर के संगे संग रायपुर के जम्मो महादेव मंदिर म घलो बिहिनिया ले ही भक्त मन के लंबा कतार देखे बर मिलिस। अइसने खारून नदी महादेव घाट के किनारे बने हटकेश्वर महादेव मंदिर म घलो आज बिहिनिया ले ही भक्त मन अपन बारी के इंतजार करत देखिन। भक्त मन हटकेश्वर महादेव मंदिर म प्राचीन महादेव के दर्शन करे बर अपन बारी के प्रतीक्षा करत रहिन। जइसने बारी आवय, खारून से जल ला के लोगन मन जल अभिषेक करिन अउ महादेव बाबा के आशीर्वाद प्राप्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।